जय भोजपुरी। सब भोजपुरिया श्रोतागण के हम आपके भाई बेटा दोस्त जी तिवारी जी प्रणाम करतन का आलवासा करतन का आप लोग बहुत बढ़िया होखम जा और स्वस्थ होखम जा, सुरक्षित होखम जा कोरोना वायरस से, और घर में होखम जा, ध्यान देत होखम जा। तो आज एगो जौन हम बात करे आइल बानी, ई जौन हमरा के अब तक जो आरोप लगावत रहे कि खेसारी लाल यादव जी के आप नफरत करेनी, उनका बारे में खाली बुराई करेनी। काफ़ी गौरव बात कहल चाह, माफ़ी भी मांगल चाह आप लोग से कि काफ़ी समय से हम वीडियो कुछ ना डाल पाई, बहुत कुछ विवाद भाई, लेकिन आप तो जानबे करें हम विवाद से दूरे रहे नहीं, ना विवाद क्रिएट करे नहीं, हम बात सही करे नहीं, सिर्फ सवाल पूछे नहीं आप लोग से, और आप लोग के बीच में कुछ अपन विचार रखे आवे नहीं, और कुछ मकसद ना होला। और भोजपुरी जय भोजपुरी चैनल बाटे करा मकसद, ये चैनल के माध्यम से और लोग भी आप लोग के बीच में जुड़त रही, और भी लोग आप लोग के बात कुछ कही, आपसे मिली, अपन राय रखी। तो आज एगो चीज़ हमरा जान के बड़ा खुशी मिलल, जबकि ई खबर जौन बाटे, ई जानकारी 17-18 घंटा पहले ही रात में आ गई बा। खेसारी लाल यादव जी एगो ऐसा देख, अक्सर तो उनकर हमेशा खबर आवत रहेला दान पुण्य करत, चाहे कोनो भी आपदा होखे में लोग के मदद करत नजर आवेले, कि वो बॉर्डर पर हमनी के भाई सैनिक भाई शहीद हो जाले, उनका घर जाके उनका परिवार के हिम्मत बढ़ावेले। चाहे म्यूजिक इंडस्ट्री में भी कोनो लोग के देहांत हो जाए, मृत्यु हो जाए, चाहे केहू भी गुजर जाला, तो जोन हो सकत अपना से एगो इंसान होखला के नाता वो काबिल उ बाड़े। उनका भी अगर लाग रहा बा हमारा भी 10 रुपया बा, हमारे 1 रुपया में सब काम निकल रहा बा, 10 रुपया हमारा भी बाटे, तो केहू के 1 रुपये की जरूरत पड़ता तो हम वो 10 रुपये में से 1 रुपया दे दी। इहे एगो इंसान के होके के चाहिए, और ये चीज़ हर एक इंसान में होके के चाहिए। कलाकार, स्टार, एक्टर, सिंगर तो बहुते बड़े दुनिया में, इंडस्ट्री में भी, लेकिन वो खेसारी लाल यादव जी बिल्कुल ही अलग बाड़े, बिल्कुल ही अलग हट के बाड़े। अच्छा डांसर, अच्छा गायक, अच्छा स्टार होखला के साथ साथ एक बहुत ही बढ़िया एक अच्छा इंसान बाड़े, और ऐसन के इंसान होके के चाहिए हर एक इंसान के। इनका से और कुछ नहीं के सीखे के, आप कुछ भी बानी अलग बात बा, लेकिन आप अपना अंदर से इंसानियत मत भूली। आप अगर जौना लोग के बीच में बानी, पहले देखिए आदमी के एगो परिवार होला, वो हम ही बानी, आप ही बानी, सब भी अपना परिवार खातिर काम करता। कल हम मान कोनो नेता बन जाता नहीं, कोनो समाज में 10 लोग, मतलब जितना जगह पर हमारे चर्चा हो रहा बा। आज खेसारी लाल यादव जी से बहुत लोग उम्मीद जुड़ल, सबको देखिए भैया के कहे लागेला खेसारी भैया, जबकि उनका कोनो रिलेशन में नहीं खन, लेकिन आज पूरा भोजपुरी इंडस्ट्री खेसारी लाल जी के भैया कहेला, जे भी जूनियर बालों अलग अलग रिश्ता बन जाला। तो पूरा इंडस्ट्री एक परिवार है, और वो इंडस्ट्री के सपोर्ट करे वाला भगवान रूपी आप लोग दर्शक बानी जा, और दर्शक के वो ख्याल रखेले, ताज उनकर एगो महानता काम कैले, लेकिन वो काम के वजह से जौन काम भइल बानू, उ बात देख के सिर्फ खेसारी लाल यादव ही ना, हमहू मन गदगद हो गई भैया। आप लोग जो आरोप लगावे न, जे भी भानी आप खेसारी लाल यादव जी कम जगह आप लोग कहे नहीं कि आप लोग चमचागिरी करेनी, आप लोग कट्टरता करेनी, कि देखिए बुराई भी साथ साथ सुनी। जौन चीज हम खेसारी लाल यादव जी की कभी गलत नहीं की कले, उनका द्वारा कुछ चीज जौन कल बा ओ पे सवाल उठैले बानी, आ सवाल उठावे नहीं, सवाल उठावल अच्छा चीज है, आप भी उठाएं। आप नहीं क्यों उठाओ तो कहीं ना कहीं यहाँ पे गुलामी के और चमचाई की जिंदगी जी रहा बानी। सवाल कहल गिल बा, आप अपना मान ली जब एक एज हो जाला, आदमी बाप मतारी से भी सवाल उठावे लगला, अपन गैर जीवन से भी सवाल उठावे ला, ना हमरा हई करेगा हऊ करेगा बा। तो हम अभी तक तो कुछ खेसारी लाल के खिलाफ में बोल रही नहीं की, बस उनका नाम पे जौन भोजपुरी में गंदगी फैलावल जा रहा बा, एक दूसरे स्टार के हीन देखावल गई बा, उनका से कंपेयर करके, और मान लिया इतना महान काम करत रहे से दूसरका के हीन मत दिखाएं। ये इनकर खासियत है, इनकर ज़्यादा से ज़्यादा बड़ाई करी, इनकर खूब बड़ाई करी। वो स्टार के 10 लोग बड़ाई करता है, स्टार इनका कल्चर चलते इनका 20 लोग बड़ाई करता। सिर्फ इनकर ये चर्चा फिल्म इंडस्ट्री में ही नहीं के हो, इंडिया लेवल पर चर्चा होता, बड़े बड़े न्यूज़पेपर जब इस चीज़ के छाप रहा बा। बिहारी यूपी के भोजपुरी दर्शक एगो अलग दुनिया बा, लेकिन बिहार यूपी में सिर्फ भोजपुरी दर्शक ही नहीं खन, बहुत पढ़े वाला लिखे ले वर्ग बाटे, ऐसा बुद्धिजीवी वर्ग बाटे, नेता वो लोग के वर्ग बा, पॉलिटिक्स से जुड़ल लोग बाटे, जे ई सब खबर सुन के खेसारी लाल ओ ऐसा भी स्टार है भोजपुरी इंडस्ट्री में, वो लोग भी ऐसा स्टार के इज्जत करेला, तो खबर वो लोग तक पहुँचा था। ये हमने के खुशी के बात बा, लेकिन दूसरका स्टार के कंपेयर करके नीचे देखा ठीक नहीं है, काहे वो गलत हो जाला। तो ये खबर जौन बाटे खेसारी लाल यादव जी अभी जौन बर्थडे मनैले रहन, जौन वृद्धा आश्रम में, ओइजा एगो बुढ़िया माई रही, उनका संगे लाइव आई रहन, फोटो शेयर के ले रहन, तो अपना मतलब परिवार से खिसिया के भाग आई रही वृद्धा आश्रम में, और केहू के पता ना रहे उनका घर परिवार के, उनका बेटी उटी केहू की कहाँ बाड़ी।
लेकिन वो खेसारी लाल यादव जी के लाइव में देख के उनकर परिवार, बेटी लोग, शायद 3 गो बा लोग, उ लोग उनका तक पहुँच गई लोग। तो कहीं ना कहीं खेसारी लाल यादव जी की नेक काम तो सभी करल बा, लेकिन ये काम के वजह से एक और नेक काम हो गई। ऐसा काम कैल, ऐसा महानता काम के वजह से बिछड़ल माई और बेटा के बीच में, जब आप समझते बानी भाई का अपन आदमी के खोला के गम होला, जब वो मिलेला तो कितना खुशी होला। तो खुशी के जितना श्रेय बा खेसारी लाल यादव जी के जा रहल बाटे, और ऐसा काम कैले। और आज वो लोग पे मान ली एगो वजह, मान ली कि कुछ लोग आरोप लगावे कि पॉपुलरिटी खातिर करत तारे, देखावा खातिर करत तारे, वो छोड़ी हमार बात, चली मान ली वो कैले, लेकिन वो देखावा के वजह से भी कुछ अच्छा हो गई। सबसे बड़ खुशी के बात बा, सैल्यूट बा खेसारी लाल यादव जी का, और उनकर विचार के, उनकर सिद्धांत के, उनका सोच के। हर एक इंसान के ऐसा बने के चाहिए। खेसारी लाल यादव जी के बहुत पहले को वीडियो देखले रही, वो कहले रहन कि चलिए हम देखावे से कर ले बानी, आप भी देखावा से करी। देखावा से अच्छा काम कैले में क्या खराबी बा, देखावे खातिर अच्छा काम करी, बुरा तो आदमी नहीं खेन कर। चाहे इनके आप लोग भी जितना काबिल बनी, हमू आज इनका से सीखनी है खेसारी जी से। हमारा भी 5 रुपया बा, हमारे काम 2 रुपये में निकल रहा बा, और एक आदमी के 1 रुपये की जरूरत बा, तो हमू आज से सीखनी है ये चीज़ की। जितना हो अपना लेवल पे जैसा हम विचार रखें। देखिए हर एक इंसान भैया अलग अलग सोच विचार के होला, केहू एक जैसा ना हो, एक दूसरे से कंपेयर भी ना करे चाहिए। मान ली केहू दान पुण्य नइखे में काम करत, केकरा जिंदगी में का चल रहा बा केहू नहीं जानत। केहू दुख से पीड़ित बाटे, केहू खुश बा तो अपन पूरे दुनिया में खुशी बांट रहा बा, केहू दुख बा तो वो अपने में ही व्यस्त बाटे, ओकर दुखी हो, मतलब अपन केहू के पर्सनल मामला भी होला जे वजह से दुखी होला। तो एक दूसरे पे क्लेम भी ना कल जाओ, कंपेयर भी ना कल जाओ, जे अच्छा करल ओकरा के बस अच्छा कहल जाओ, चर्चा कल जाओ, सपोर्ट कल जाओ। ये हमार कहनाम बाटे पूरा आप सब श्रोतागण से, पूरे भोजपुरिया श्रोतागण से। आप खेसारी पवन जी में मत बटी जा, आप भोजपुरिया दर्शक बनी जा। जय भोजपुरी, एकता बना के रही जा। आप लोग के क्या कहना बा खेसारी जी के काम के बारे में, और आप लोग भी नेक दिल इंसान बनी जा। पूरा भोजपुरी इंडस्ट्री नेक दिल इंसान बने, हमने के एक मिल के भोजपुरी के आगे बढ़ाओ जा। जय भोजपुरी, एकता बना के रखी जा।